पासे मां खे ॿुधाईंदा हलूं। टाउन कमेटी चूंडको में मुबैना करप्शन ऐं शहर जा मसला हल न थियण ख़िलाफ़ समेत शहरनि तरफ़ां नेशनल बैंक चूंडको खां मुख बस स्टैंड ताईं मुज़ाहिरो करे ऐं टाउन इंतज़ामिया ख़िलाफ़ नारेबाज़ी कई वई आहे। इन बारे सां तफ़सील ॿुधाइण जे लाइ वीडियो लिंक ते मौजूदु आहे आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर पीराणो साहिल भंभरो। टाउन कमेटी चूंडको अंदर मुबैना करप्शन ऐं शहर जे मसइलनि जे हल लाइ पीराव चूंडको पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। वधीक उन्हनि खां ई मालूम कंदासीं त हुननि जी छा घुराए। असां जेको नायल टाउन ऑफिसर जेको आहे यूसुफ शेख, उन जे जेका हितां जे करप्शन करे 1 करोड़ 13 लख ऐं कुझु जी जेका बजट आहे उहा हर महीने काॾे यूटिलाइज़ थो करे पियो। छो शहर जी सफ़ाई सुथराई न आहे। शहर जी सफ़ाई सुथराई सां गॾु करप्शन जे ख़ात्मे जे लाइ असांजो एहतिजाज थियो आहे। TMO ऐं चेयरमैन असांखे त पूरो करे छॾियो शहर मतिलबु त असांजे इबादत गांव जे भर में मतिलबु त नालियूं ख़राबु गंद भरिया पिया आहिनि। को खणण लाइ तयारु न आहे। असां हली हली भॼी भॼी थी करे थकिजी पिया आहियूं। टाउन ऑफिस में टाउन ऑफिसर नथो मिले पियो। स्वीपरनि खे चवंदा अचूं था अञा कोन था अचनि पिया। पंहिंजे ख़र्चे ते कमु करनि था उहे बि कोन थो थिए पियो असांजो। का बि फैसिलिटी कोन्हे। तव्हां रोड रस्ता ॾिसंदव गलियूं माना का बि शइ न आहे। मथो मोरमल आराम अची रहियो आहे। कंहिं बि शइ जी का बि हिते फैसिलिटी न आहे। ॾिसी रहिया आहियो तव्हां एॾी शहर में गंदगी आहे जो इंसान खे असां सुख जो साह खणण जे लाइ परेशान आहियूं। कमकार कोई बि नथो थिए पियो। TMO साहब पंहिंजी मर्ज़ी मन मस्ती थो करे पियो। करप्शन असांखे ख़तमु करणी आहे। जेको बि बजट आहे सभु हड़पा। शहर जो कोई बि कमु न आहे। कंहिं बि शइ ते माना कमु का बि नथो थिए पियो। स्वीपर कमु नथा कनि पिया, भंगी कमु नथा कनि पिया हिते। उन खां पोइ एडमिनिस्ट्रेटर साहब जेको बि हिते अचे थो पियो उहो बि असां कॾहिं न ॾिठो आहे त एडमिनिस्ट्रेटर असांजे माना सीट ते अची वेठो आहे। न TMO साहब अचे थो उहो बि जॾहिं बि माना बजट अचे थी बजट खायो हड़प कयो ऐं पाण ॿाहिरि निकितो हलियो थो वञे पियो। असांजो इहो ई मुतालबो आहे आला ऑफिसरनि खां त असांखे इहो TMO माना असांखे न खपे। जेको बि TMO अचे उहो असांजा शहर जा कमु थियणु खपनि। मुबैना करप्शन जो बाब बंदि न थियो ऐं शहर जा मसइला हल न थिया त असांजी तहरीक जारी रहंदी। अॼु पीराव चूंडको पीर सैयद कलीम शाह ऐं मुबारक जी अॻुवानी लॻल धरणे में न सिर्फ़ु हिंदू पंचायत उन सां गॾु दुकानदार ऐं होप टीम जे कारकुननि ख़ुसूसी तौर ते शिरकत कई। उन्हनि लोकल गवर्नमेंट जे अख़ियार खां घुर कई त असांजे हिन एहतिजाज जो पूरी नोटिस वठी असांजा मसइला हल कया वञनि न त हिन एहतिजाजी मुज़ाहिरनि जो दाइरो वसी